खोल लो इब तो। या रस्म तो आपकी है ना, आप पूरी करोगे। हाँ, सही कहे। या रस्म तो मेरी है अर मैं ही पूरी करूंगा। मैं गिफ्ट भी ले रहा हूँ तेरे खातर, मन्ने बेरा था अक मुंह दिखाई गिफ्ट दिया करे बहू तै। ले फिर। यो चश्मा हटा लो, क्यों लगा रखा है? चश्मा तो लगाया ही करूँ मैं, बाकी आपने अच्छा ना लागता तो थोड़ी सी देर हटा ल्यूँ हूँ, नहीं फिर मेरे सिर में दर्द होने लाग जाएगा, चक्कर आने लाग जाएंगे। ओके। ये? हाँ। ये तो बचपन ते ही मेरे न्यू ही है। आप जब भी मिलण आया करते, मैं आपने बताया तो करती, मेरे में कई कमी है, फिर आपने कदे सुणन की, समझण की कोशिश ना करी। अब मन्ने के बेरा था या कमी, जब तो ठीक लाग्या करती तू री। तो जब तो मेरे मेकअप रहा करता ना, इब तो मैंने मुंह धो रखा है। के मुंह धो रखा है, तन्ने तो नाश कर दिया। माए, ए माँ! माँ ने क्यों बुलाओ, इब तो गिफ्ट मेरा। गिफ्ट भी देंगे, मेरी माँ ने आ जाण दे। यो के? माँ, मैं आपकी बहू। धोखा, धोखा कर दिया ने। कोई धोखा ना करे माँ, के बात होगी? के है रे? हैं? न्यू होया? ये तो मैं बचपन तै राख्या करूँ, आच्छी लागे मन्ने। थारे घरक्यां ने धोखा करया है म्हारी गेल। अर चिंता ना करे, धोखे का जवाब सै ना, मन्ने बहुत अच्छी तरियां देणा आवे है। के धोखा करया है, न्यू तो बताओ। तू बहू है? हाँ। तू बहू घाट अर सर्कस में काम करण आली बांदरी घणी लागे है। देखे माँ, पहले तो ठीक लाग्या करते। खड़ा हो, उधर। जाओ। ये थारे घरक्यां ने मैं बताऊंगी। अक जो म्हारी गेल्यां उनने करया है ना, उसका दंड तो भुगतना पड़ेगा हर हाल में। धोरै ना आजिए। कोन्या आऊं। मैं ना, मैं ये बाल खुले कर लूँ माँ। इन्हें समझा दे माँ, अच्छी ढाल समझा दे इसने। एक बार भी न्यू ना बताई अक किसी बहरूपणी है या। अरे तन्ने कोई देखण आवैगा तो के कहेगा? इन्हें दिखता भी कोन्या, चश्मे बिना कोनी दिखता तन्ने। ले, दूसरी जगह ये फोड़ दिए हैं। इब तन्ने देखण आवेंगे तो के दिखाऊंगी? तो चश्मा तो आजकल छोटे छोटे बालकां के भी लाग जावे। म्हारे कद ना लाग रहा है, म्हारे किसे के भी ना लाग रहा। मेरी 50 साल की उम्र हो ली, इब ती मेरे भी ना लाग लिया है। और तेरा इब तो पहले लाग गया, तू काम क्यूकर करेगी? कर लूंगी काम तो मन्ने सारा। तन्ने कुछ भी ना दिखे है। दिखे है। की दिखे है? ए, चश्मा मां के दिखण लाग रहा सब की। ठीक सै, काम कर लेगी ना? हाँ। तो काम मैं करेगी बस, और कोई हक ना है। न्यू सोच लूंगी, अक काम करण आली बाई ले आई हूँ, बहू नहीं। और तेरे घरक्यां तै फोन करके न्यू कह दिए। ओसन खड़े करे हैं ये लठ आड़े, न्यू तो कोनी गेर दे ना। कट्ठे कर ले साइड साइड लठ, साइड साइड लठ कट्ठे कर ले। साइड साइड लठ। अरे इनके ऊपर मन्ने बरस दे। ए, के कहण लाग रही सै, क्यों रोण लाग रही सै? के हो गया? छोरे की जिंदगी खराब कर दी। जिंदगी खराब कर दी? अरे के बताओ भी, के न्यू रोई जागी? अरे वो बहू आ रही है के? हैं? के हो गया? सर्कस में तै पकड़ के ल्या रखी है वा। अरे तो चश्मे चढ़ रहे हैं कैसे मोटे मोटे। अरे किमे बताओ भी, के न्यू करी जागी? अरे बताण लाग रही, मैंने को उसके चश्मे चढ़ रहे हैं। और देख, ये छल्ली है ना, ये कति आड़ै आके मिल रही है। इतनी भूंडी भूतनी ही लागे, अब खालड़ा खालड़ा धोळा और तो सारी चीज, और दो दो चोटी। अरे, फिर दो चोटी हो तो क्या हो गया? अरे भगवान है, रूप कोनी देख्या करे, गुण देख्या करे। ना, गुणां की जरूरत कोन्या। मेरे छोरे नै रूप भी चाहिए और गुण भी चाहिए, दोनों चीज चाहिए थी। अरे रूप तेरे इसी तिसी होई है या? मेरे रूप ने धोखे पीऊंगी, के गुण नहीं होंगे तो? मेरी बात सुन, छोरे की जिंदगी तन्ने खराब करी है। अरे सुधारूंगी ना तो मैं सुधारूंगी। जै मैं किमे करूं और मेरे बीच में आ गया तो अच्छी बात नहीं होगी। ये ले बस। के कहण लाग रही? तू करेगी? आडे नै छांग दूंगा, समझ गई ना? आड़े बैठा मैं करने, कदे घणी चौधरण पाक दियो। मेरे आडे नै छांग दे? हाँ। क्यां तै? क्यां तै के कहण लाग रही सै तू? और न्यू कहा करे, बिंद के सौ मोती, पहलड़ी बहू देख कितनी बढ़िया सै, और यही बढ़िया है, लक्षण तो तेरे बढ़िया कोनी। मेरे तो ठीक सै ना। ना तो छोरे कै पसंद बहू और ना मेरे। और जब छोरे कै पसंद नहीं तो तू किस दम पर आंख्यां गाड़ै है? अरे सुथरी ढाल देख्या था मेरी आंख्यां तै, बहू में कोई कमी कोनी, कमी सै ना वो सारी तेरे में सै, तेरे पातळा आया किमे, तेरे हाथ टूटण का मैं से देख लिए। तेरी आंख्यां में खोट सै, अपणी आंख्यां पर तू चश्मा चढ़वा ले, ठीक है? के कही तन्नै अक बहू में खोट कोन्या, एक हो तो गिणवाऊं ना, 70 हैं। म्हारी गेला धोखा करया है उननै। अरे तू इस बात नै मान ले। किम्मे धोखा कोनी करया, धोखेबाज तो था तू। तन्नै या बहू सुहावै कोनी, मन्नै बेरा पाट गया। मैं ना, मैं इसनै इस घर में रहण कोन्या दूं, चाहे मन्नै किम्मे ती गड़मबाजी हलाणी हो, ठीक है? इब है ना, तू देख अर वा देखेगी, अर करण आली मैं हूँ। तू कदे नहीं करे, तेरे इब रैपटा प्याऊंगा रे, खड़ी खड़ी के घणी जबान चलाई तो, समझ गई ना? मेरे तो मारे देगा। मारे देगा। अरे, लुगाई का तो कोई हो मार दे। हाँ। अपनी गलती मान्या करे, समझ गया? क्या गलती माने? बहू तो बहू हो सै। हाँ। अरे बहू तो बहू हो सै, पर बेकार बहू बहू ना होती। तू कौन सी अच्छी सै? हैं? बेकार तो तू सै। मेरे ऊपर इल्जाम लगाने की जरूरत ना है, समझ गया? अरे सुणे, अगली काम धंधा नहीं आंदा हो, कोई लखण नहीं तो सिखा दे तू, तो के काम आओगी? ट्यूशन कर रख्या मन्नै अड़ै? ट्यूशन कर रख्या सै? अरे बड्डे स्याणे तो सिखा करे। सिखाया उसने करे जो मन की हो। मैं न्यू कहूँ सूं लुगाई। मैं न्यू कहूँ, सिखाया उसने करे जो मन का हो। हाँ, अच्छा। ना मेरे मन की, ना मेरी छोरे के मन की, या तेरे मन की है ना, तो तू राख और तू लाइए जोर आड़ै राखण का, और मैं पूरा जोर लाऊंगी इसनै आड़ै तै घर तै काढण का। अरे सुणे, लिकड़ के जागी तो तू जागी, बहू तो आड़ै रहेगी। चल, कदे देख लेंगे। स्याणी बण दियो। देख लेंगे या बात। देख लिए। हाँ, हाँ। तो जद्दा पा गया ना, हाँ। तो तू मेरी भी जिद देख। देख लिए तेरी जिद। देख, तेल की धार देख। तेरे ऐसे मारूंगा। ऐसे भालूंगा। तू भुंडा मुंह करके जागी उरे तै, और ना अपने ठिकाने से डट जा लुगाई। मैं न्यू कहूँ के हो रहा लुगाई, पातला के आ रहा सै। देख, न्यू कोनी, अब बहुआ की सुथरी ढाल बेटी बेटी करके राखूं, तगड़मबाजी लाण लाग रही सै। मैं न्यू कहूँ आई थी ना, जिद के बेकार सै, बहू नै के कहूँ। एकली, एकली। माँ, क्या हो गया? थम भी है ना, पागल हो लिए। ए बेटी, मेरा जी ना लाग रहा, तमन्ना बिना घर सूना हो गया। अच्छा, मेरा तो जी लाग रहा है ना, मैं भी रोण लाग जाऊं, अक मेरा भी जी ना लाग रहा। आज नहीं तो कल माँ जाणा तो पड़ा है बेटी नै, इब मैं भी तो अपना घर छोड़ के आ रही हूँ। बेरा ना, 2-3 दिन हो गए, मेरा तो जी सा घबरावै है। क्यूकर रहंदी होगी, उसनै इतना घटी बधी का ना बेरा, अल्हड़ बुद्धि की तो सही। माँ, जब नया नया बाळक दूसरे घर में जा ना, तो किसे नै कोनी भेद पांदा। सब करवावां काम कह कह के ना, बेटी यो काम न्यू करणा, बेटी यो काम न्यू करणा। इब तू मेरे ते लगा ले, मैं इस घर में आई थी, मन्नै बेरा था, सारा काम सिखा दिया ना थमने। बेटी, सारी लुगाई मेरे वर्गी कोनी हुंदी, अर सारी बहू तेरे वर्गी कोनी हुंदी। तेरा दिमाग अर तमन्ना का दिमाग एक सा थोड़ी है। इसे तरह उसकी सासू का दिमाग मेरे ते ना मिले, अर मेरा तो न्यू जी करे है। के बेरा छोरी नै रोटी खाई होगी, ना खाई होगी। माँ, आजकल तो फोन चल रहे हैं, वीडियो कॉल पर बात करवा दूंगी। रोटी भी खा ली होगी उसने, चाय भी पी ली होगी, नहाई धोई भी होगी, सिंगरी डोली भी होगी। और तमन्ना बहुत खुश है उड़ै। ठीक है, उसकी सासू तन्नै बोलना तो कोनी बेरा लागा था, कितनी अच्छी है। मन्नै तो सच्ची में पसंद आ गई उसकी सासू। पर मैं तो माँ हूँ ना, मैं तो चिंता करे सकूँ अपनी बेटी की। मन्नै तेरे ते भी कदे बहू ना मान्या, अपनी बेटी मानी। पर मन्नै न्यू दिख्या करदी कि मेरे एक तो दो बेटी होगी, पर मैं इस बात नै भूल गई थी, मन्नै भी अपनी बेटी विदा करनी पड़ेगी। माँ, थम चिंता करो ना, या जायज है, पर इतना भी नहीं। अपनी तमन्ना कती बाळक थोड़ी ना है, समझदार है वा, अपना आप संभाल लेगी उड़ै। बेटी, जब लुगाई खुद अपना कान देखे ना, तो इतना दुख ना माने, पर अपनी बेटी विदा करे ना, जब न्यू समझ में आवे कि दूसरा अपनी बेटी नै विदा करे, कालजे का टुकड़ा काट के भेजे। रो ना, इब चुप हो जाओ। इब घणी याद आ रही ना, तो मैं फोन कर दूंगी और आ जाएगी, मिल जाएगी एक दिन, ठीक सै? ऐसा न्यू कोनी अक भाई ले आप 6-6 महीना याद ए ना करांगे, हर महीना में बुला लिया करांगे, आ जाया करेगी और फोन पर बात कर लियो। इब तो फोन चल रहे हैं माँ, थम भी खामखा छोटी छोटी बातां पर रोण लाग जाओ। नया नया काम सै, घणे ताले ताले फोन करांगे, के बेरा अगल्यां का किसा सुभाव सै, उसका होगा जिबे बात कर लूंगी मैं। चल ठीक है, ले या सानी मैं काट लूंगी, आराम कर लो हम। ठीक सै। या सारी काट दूं के? ना, एक कब रोटी काटनी है। हाँ, वो भी घणी पड़ी है, एक खांदी भी तो कोना ना। नमः शिवाय, सुख शांति राखिए बाबा, सुख शांति। बेबे, मन्ने ना थारे तै किमे बात बताणी है। तमन्ना, तू इतनी भुंडी भी हो सकै, मन्ने तो कदे ना सोची थी। के होया? एक लुगाई लुगाई का दर्द समझा करे, और आप तो बेइज्जती करण लाग रही हो। यो तो कोई दर्द कोन्या। तो मन्ने इसा लागे तू पैदाइश इतनी भुंडी है। बेबे, के बात होगी, बस चोटी बना राखी, चश्मा, थोड़ी सी आईब्रो बड़ी है मेरी, और किमे बात कोनी। ऊं तो मैं देखिए दांव सुथरी हूँ। हाँ हाँ, बहुत सोहनी है तू। तन्ने देख के ना है ना, तेरे हाथ का कोई पानी कोनी पीवे, इतनी सुथरी लागे तू। तन्ने देख के इसा लागे जणे खेल दिखाण आ रही है तू इस घर में, नई बहू कोना लागती। और मैं तो बहुत खुश हूँ तन्ने इस भेस में देख के ना, क्योंकि जब मन्ने तू स्टेज पर देखी ना, तो मैं न्यू सोचूं थी इतनी सुथरी देराणी आ कुकर सके है मेरा। मेरा शक के सही थोड़ी ना लिकड़या, गलत लिकड़ गया। तू इतनी भुंडी आगी। संजय तो तेरे धोरे कोनी खड़्या होके राजी? वे तो रात तक घर नै ना आए हैं, रात नै रूस के गए थे। कितना दुख की बात है। बाकी ठीक सै वो ना आया तो, आके के करता? ये डबल बैटरी ने देखा आके ने। फिर बेबे, ये बात तो मन्ने पहले भी बताण की घणी कोशिश करी थी। कोशिश का के था, बताणी थी थमने। हाँ। बाकी ठीक सै ना, कोई बात कोना। ये तो जिसी सै ना, उसी बहुत भुंडी है। तो एक काम कर, अगर तन्ने इस घर में रहना है तो संजय के दिल में जगह बना। मैं बताऊं के कर, वो आवे ना तो अपने हाथां तै ना उसके खातर रोटी घाल के ले जाइए और खुद ही टूक तोड़ के ना खुआइए। ठीक सै? ठीक सै। हाँ। फिर? और ये सर पर पल्लू वल्लू ना ले जाइए, एक साइड में चुन्नी करके ना थोड़ा स्टाइल तै जाइए, देखिए वो फिर तो जाएगा। हाँ, मान जाएंगे ना। हाँ। पसंद करण लाग जाएंगे मन्ने। पसंद। और हाँ, एक काम करिए, दाल धरी है, दाल ले जी, दाल उसकी फेवरेट है। ठीक सै? ठीक है। हाँ। हाँ, न्यू बता दिया करो। हाँ। मेरे बेबे। देख्या, इब तरीका मिल गया है मन्ने। इब तो ये मेरे कानी देखे देखे ना, लाड भी लड़ावेंगी। हाँ। ओहो, कड़ै गई? आड़े ही हूँ। वो सुनो के? तेरी सुणूं मैं जिंदगी में, और किसकी सुणूं था? एक आधी बात तो सुन लिया करो। वो न्यू कहती, अच्छा ब्याह करया तमन्ना का। माँ तो रोण ते ही चुप ना होती बेचारी, इब भी रोण लाग रही बैठी बैठी, बता। बेचारी रोवेगी, तेरे गोदी ना आंगली, बालक होया अर उन्हें खिला लिया अर मन बहल ज्या अर, पर तन्ने किसा सुख दे राख्या माँ तै। ये बात बात पर के ताने मारया करो, बात किमे थी, अर इब थम बात का जवाब किमे देण लाग रहे हो। मन्ने न्यू कही तमन्ना का ब्याह होए पाछे माँ तमन्ना ने याद करके रोण लाग रही है, बालक कुण से बीच में आगे, इसमें मेरी गलती है? भगवान की देन है, जिस दिन देवगा ना तो भाई बात है झोली भर देगा, के बेरा जोड़ ले दे दे। मन्ने तो या झोली तेरी खाली दिखे सै। हाँ खाली के, पाटोड़ी दिखे झोली तो, हैं? तन्ने किमे कोन देणा, तन्ने करनी मेरी खरामाटी, मेरी माँ की खरामाटी, इस घर तै वारिस कोन दे सका तै। ये थारले ताने ना सासू ननद दिए मन्ने जब अच्छे लाग्या करें, और तुम तो मेरे सासू ने भी माफ कर रहे हो। किसा आदमी है जो अपनी लुगाई की कदर ना कर रहा, इसमें मेरी एकले की गलती है? तेरी कदर करवाने की वा जा ली जिंदगी, ठीक सै, वा जिंदगी जा होया अर बालक होया पाछे, और मेरी माँ की कहे ना, मेरी माँ ना अपना आप संभाल दूंगा मैं, ठीक सै, तेरा काम सै वो कर लिया कर। मैं तो तेरे पे कोई नहीं करने जोगा काम है। माँ ने भी संभाल लूंगी मैं, पर ये बात बात पर ताने मत ना कसया करो। अच्छा, ताने भी मैं दूं रै? अरे शर्म कर ले, बेशर्म है, आके मेरे मुंह के आगे खड़ी हो जा है, किमे शर्म लिहाज होया कर आदमी के, वो तेरे जमाए कोनी रै। बोले बे, बोले कोन्या, मुंह में गुड़ की डली आगी तेरे। किमे बोलूंगी तो फेर न्यू कह दोगे, अक स्यामी बोले है। बोलना किमे सही कोनी, पहला तेरे माँ बाप ने छापा मार दिया मेरा, इब तैं मारने लाई छापा। मेरे माँ बाप ने बुरा कोनी करया, अच्छा ही कर रखा है। बुरा ही करया था। बुरा ही करया। वो अनिल ने ठीक करया था, पहला बहू के टेस्ट करवा लिए, बेरा पाट गया, बांझ सै कोन्या, तो बांझ सै इसा लागा ढंग मन्ने। तो थारी बाहण के भी टेस्ट करवा के भेजते, कल ने उसका बालक ना होने जबर। कराऊं कितने टेस्ट? हैं? यो कौन सा मतलब हो गया, थम किसे ताने मारने लग रहे हो? रोम तो अपनी जबान ने ना सोच समझ के बोल्या कर, के बोलूं के ना बोल दी। तेरा धणी सूं, कोई बालक कोन्या। तो मैं भी थारी लुगाई हूँ, कोई बालक कोन्या। फिर? ताने मारते हो ले और जब। लुगाई से फिर के करूं? ये जबान है तोड़ी करूंगा। समझ में कोनी आवे। माँ की चमची बनी हांडी जाए, मेरी माँ मेरे लिए है ना तो शाम तो पहला तो काढूं तने। हाँ शुक्र है माँ अच्छी है, अगर माँ भी थारी ढाल हो ना तो मेरे पैर ना लागे इस घर में। हाँ, तेरे पैर, तेरे पैर तो मारना है। तेरे पैर तो पहला काटूं मैं, तेरा लागण कर दूं। भगवान भी बेरा ना कित बैठा है मेरा नाम का, जो सुन ले तो मन्ने क्या ना ताने खाने पड़े। हो रे भगवान है, लेके रस्सा फांसी खा जा। हाँ, खा जाऊंगी फिर, न्यू ए रहे मर जा ने। फांसी भी खा जाऊंगी। दूसरा ब्याह कर लूंगा। हाँ, तो ढंग की आ जाएगी कोई ना कोई। उसका भी ना होए फिर रे। अच्छा। या तो हो कि मैं इस घर नै छोड़ के निकलूं और तम दूसरी बन्नो लेके आओ, पर यो होवै कोन्या। वो मेरा काम सै, घणी चिल्ला के ना बोले, मेरी माँ ना सुण ली, फिर मेरे किलकी मारेगी वा। माँ नै तो मैं नू ही बता दूंगी फिर। माँ! करवाऊं? बुलाऊं तन्नै? माँ नै बुला दूंगी, माँ नै कह दूंगी, माँ नै सुणा दूंगी। ए, के कर, के बोलेगी तो? शर्म ले, जमाए कोनी तेरै। आराम तै चुपचाप, ठीक सै ना? अगर ना जाणा चाहो, जा सकै तेरै। मन्नै कोई जरूरत कोनी तेरी। टूक मेरी माँ बणा के खुआ देगी मन्नै। बेशरम। भगवान, सुण ले ना तू, क्यों खामखा ताने खुआण लाग रहा है? अरे कोई तो नू रोया करै कि उसनै परिवार बढ़िया ना मिल रहा हो, सासू सुसरे ढंग के ना मिल रहे हो। मेरे खातर मेरा परिवार भी बढ़िया, सासू सुसरे भी बढ़िया, नणद भी छोटी भाण जिसी। अर यो आदमी इसे इसे ताने मार दे, ठाए जां नै धरे जां नै। अर नू कह्या करै, धणी बीर तो सुख दुख के साथी होया करै। अर यो नू कह दे कि तू बांझ है, इसमें मेरी गलती थोड़ी ना है। उसकी कमी ना दिखती, मेरी कमी दिख जा। पर भगवान, मैं तो हाथ जोड़ के नू कहूँ, बस मेरे मुंह म्ह तै लिकड़ गई। कल नै मेरी नणद गैल भी इसा हो जा तो उसके गैल किमे मत कर दिए, बस तू उसकी झोली भर दिए 9 महीने, चाहे बेशक छोरी दे दिए, पर उसनै दुख ना दिए, चाहे मेरी झोली खाली राख दिए, वो बात तै डर कोना मन्नै, उसनै हमेशा खुश राखिए। के है? रोटी। रोटी तो ठीक सै, मन्नै तेरे आपकी फेवरेट दाल। एक बार चेक करके बताओ किसी की बनी है। ले। बढ़िया है। खाई तो कोन्या आपने। खा लूंगा मैं अपने आप। अरे न्यू बता, तेरे तै मन्नै कै बार कह रखी है, अपनी शक्ल लेके मेरे आगे मत आया कर। शक्ल तो इब जिसी है उसी ही रहेगी। शक्ल नै बार बार याद ना करया करो, जितनी याद करोगे ना उतना ही दुख पाओगे। अरे मैं ना करता याद, पर तू शक्ल नै लेके आगे आवै ना, जब आप्पे याद आ जा है। आप छोड़ो इन सारी बातां नै, न्यू करो, लो, लो ना। धर दे, इसमें धर दे उल्टा। खाओगे जब तेरे तै 20 बै कह रखी है, चोचले मत करा कर मेरे आगे। मानती ए कोन्या, बालक कोनी तू। कौन से चोचले करूँ हूँ मैं? ये हाथ सै मेरे, आप भी खा सकूं मैं। हाँ तो खा लो, मैं भी खाऊंगी फिर साथ साथ। मेरे साथ खाणी जरूरी है? हाँ। मैं न्यू कहूँ, यो बेखल खाना मन्नै पसंद नहीं है। कौन सा बेखल खाना? इतना आराम तै प्लेट में रोटी घाल के लेके आई हूँ, नू भी कोनी, मैं तो हाथ में लेके आई हूँ। अरे मेरी माँ, मन्नै ना है पसंद या दाल दूल, अर तेरे हाथ की तो खास करे। दाल पसंद कोनी आपने? कोन्या। तो कौन सी सब्जी पसंद है? मैं वाई बना दूंगी। कोई सी भी पसंद कोन्या, ना तू पसंद। स्याणा, खड़ी हो जा मेरे धोरै तै। ये ना, आप फालतू फालतू बात बोलो ना, ये सच में मैंने सुना भी कोनी। बहरी भी है। तन्नै क्यां नै सुणै थी? तन्नै तो म्हारी आंख भी खोल दी, म्हारी किस्मत भी फोड़ दी। गलत समझ रहे हो आप, मैं बहरी कोनी। हाँ। जो बात सी लड़ाई हो ना, वे बात ना सुण्या करूँ, मैं नू कहूँ हूँ। अपन लड़ाई करनी जरूरी है के? हाँ, दिखता तन्नै ना, सुणता तन्नै ना, हैं? यो चौंतरा सा माथा तेरा रहा, हैं? शक्ल ढंग की तेरी नहीं। मन्नै तो न्यू ब्याह करा था, मैं इसी बटवाही बहू ल्याऊंगा, पर तन्नै सारे अरमानां पाणी फेर दिया मेरे पे। अर गेल्या मेरी माँ क्यां पे। इन सारी चीजां से हटके मन की आंख्यां तै देखो, मेरा बटवा सा ही मुंह है। मेरी दादी कहा करती, देखो सुआ सा नाक है। तेरी दादी झूठ बोल्या करती, सच्चाई ना बताई उसने तेरे तै। अर तेरी दादी का के बिगड़्या? बेइज्जती तो मेरी हुई है ना, घर में भी अर बाहर भी। मजाक बणावैं यार दोस्त मेरा। अक इसके संजय देखो किसी बहू आई है, मुंह भी नहीं दिखा सकता तेरा उनतै। एक आईब्रो बड़ी होण तै मुंह ना दिखा सकोगे, के बात होगी? एक आईब्रो? अरे 70 नुक्स हैं तेरे में, कौन कौन से नै रोऊं? अरे तेरे या बात समझ में नहीं आ रही, ये ढाल बैठी है मेरे धोरै, कती नई नवेली, कुछ भी कमी कोई ना तेरे में, हैं? तो मेरे में तो कमी है ही कोनी। अरे वो माणस नहीं होता जिसनै खुद की कमी ना दिखे, हैं? तो वो परमात्मा तै डर के ये कमियां नै लको के क्यां नै पड़ी रह, अगर मैं ना, अगर म्हारे आगे। नू थोड़ी होवे है, एक छात के नीचे रहूं और फिर मैं अलग अर आप अलग, नू कोनी होया करे। छात के नीचे रह ले, तन्ने काढता कोन्या मैं, लेकिन मैं आऊं ना जब टल जाया करे। तो सुणे है मन्ने, इतने तेज तेज क्यों बोलो, कान थोड़ी खराब सुणे है तन्ने के, इन्नू सुणते हो ना, पहला बेरा पट जा के कराऊं है यो ब्याह। पहला मन्ने तो घणी कोशिश करी बताण की आपने, कदे सुणी ना, जब तो बहुत पसंद है, बहुत। किस्मत फूटणी थी मेरी, फूटगी। कोशिश करी तन्ने, ददन टिकड़न ठाके खुआ दिए परोंठे तन्ने। मिर्च घी ला दूं? माँ, पौधे की सफाई बाद में कर लिए, पहले इस घर में भी बहुत कूड़ा भर लिया थमने। क्या हो गया? के कोनी होया माँ, वो तेरी नई बहू, वो नई लागे के किते ते, मन्ने घिन आवे उसने देख देख के ना। तन्ने के आवे है? मैं आप दुखी हो रही हूँ। तो फिर माँ? मेरा तो मुंडा लागती है, मेरा तो इतना भूंडा जी कलपावे है, मेरा रोटी खाण ने जी नहीं कर रहा। और मेरा उसका हाथ का किमे खाण ने जी ना करता, रसोई में बड़न ना देंदी, जीजी मैं करूंगी वो काम, मैं करूंगी। तू बता, नू के पार पड़ेगी? पार तो कोनी पड़े, पर बेबे, किमे न किमे तरह घाट करणा पड़ेगा। न्यू तो कोन घाट आवे, दुनिया ताने मारे है मेरे। जितनी भी लुगाई मुंह देख के गई है ना, सारियां ने मेरा मुंह में गू दिया है। मुंह में गू तो दे के जांगी माँ, इसी बन्नो ल्या के रखे के जमा ए फूट गई थी थारी। तो मैं पहले देख के आई थी, तू तो ई ढाल कर रहा है, और फोटो में तो ठीक लाग गई थी, मेकअप शेकअप कर रही थी, माले सुथरी है, हैं? तेरे बाप ने कर दी इसी तिसी। थमने डोब दिया छोरा दोनों माँ ने, तन्ने भी और बाबू ने भी। वो तो ऊपर तो ना देता बता ने। न्यू कह सै, इब तो जिसी सै ना, आड़े रहगी, और किमे है ना करणा दिए, ना रांड ना है ना बलस दूंगा। बे माँ, सौ बात के एक बात है, जे या इस घर में रहगी ना, तो मैं तेरा बेटा धोरै कर दूं फोन, मन्ने भी बुला ले। इतनी ठाडू ना बोले, भीतर कई गान हूँ से। अच्छा। हाँ, इन्नू देखांगे, दो चार दिन और रुक तू, दो चार दिन में न्यू है, ये लुगाई पताइयां की है ना, नक्शे ढीले हो जाएंगे और इसका थोपड़ा देख जाएंगे। अरे जो भी आवे है, वा न्यू कह, थारे माथे में की फूट रही थी। दो चार दिन में यो छोरा तो बीत लेगा। माँ आज अपने हाथां तै रोटी खुआवे थी, उसने भी थाली फेंक के मारी है कि जीणा में जीणा वो घर आए ना बड़ता ब्याह पाछे। बड़ेगा कितना? और सच्ची बताऊं बेबे, चाहे बुरा मानिए, मैं भी नाट गी छोरे ने, मैं हाथ ना ला दिए इसके ले, बस देखी जागी जो बनेगी वा। काल ने बालक बुलक लागे तो हूँ घरां तै ताड़न जोगे कोना। भाई इसका तावली गंडा बांध दे माँ, नी तो मन्ने कोशिश करनी पड़ेगी। तो मिल के बांधांगे, एकली मैं के अपनी इसी तिसी कराऊंगी। ठीक सै। ठीक सै। देख, संजय का भी पसंद कोन्या, पसंद तेरा भी कोन्या। अर मन्ने तो कती आख्या देखी अच्छी नहीं लगती। तो तिगड़मबाजी जा लगी और या घर तै बाहर जाएगी। तेरा बाबू खड़ा ही देखेगा, अगर बनी तो बनी क्यूकर। बाबू ने तो आप डांट लेंगे। बस तो फिर। ठीक। तू देख, मन्ने 2 दिन की मोहलत दे दे बस तू। देख, मैं इसका किसी गंडा डोरी बनवाऊंगी। चाल, एक बार वो मुंह दिखाई वाले रुपये तो ले ल्याऊं उनने, के सिर में मारेगी, इसका तो किमे काम के कोन्या वे रुपये। ए अर्जु, पां तो बेटी कती रह लिए, जमा कसूते दुखे हैं। बहुते सुथरे दाबे है। मैं रोज हूँ माँ। आह! किसने कही थी तेरे ताई? हैं? किसने कही थी? अक आके मेरे पां दाब दिए, मेरे पां का हाथ किस तरह लगा दिया तन्ने? तो माँ, के बात होगी, पैर ही तो दाबे हैं। क्या तो दाबे? मन्ने तेरी शक्ल भी पसंद कोन्या, तेरे हाथ लवाना नहीं चाहती मैं। तन्ने मेरी देही के मैं अपने हाथ ला क्यूकर दिए? तो माँ, मैं के बेहू की हूँ, आप नू सूग मानण लाग रहे। दाऊ नहाई धोई हूँ, बस भगवान की दियोड़ी मेरे में ये कमी हो रही है, ये तो मैं पूरी ना कर सकूं। बात या कोन्या अक तेरे में कमी सै, बात या सै अक तेरे घरक्यां ने जाणबूझ के मेरे छोरे के कर्म फोड़े हैं। उनने एक बार भी तेरे बारे में नहीं बताई अक म्हारी छोरी इसी है, मेकअप करया पाछे इसी है और बिना मेकअप के इसी है। हैं? म्हारा छोरा फद्दू था। मैं माफी मांगू उनकी तरफ तै। इब के हो जाएगा माफी मांग्या तै? ना बेरा था माँ, उनने जिक्रा ना करे, जब बेरा होता तो। नहीं, तेरे माफी मांगण तै हो के जागा? न्यू बता दे ना मन्ने। मैं जब तन्ने पसंद नहीं करती, मेरा छोरा तन्ने पसंद नहीं करता, तू लिकड़ क्यों ना जाती? चली जा अपना घरां उल्टी। न्यू थोड़ी होया करे माँ। मतलब काढ्या तो जागी, मतलब मैं धक्के मार के काढूंगी जब जागी, काढूं तो मैं पक्का की। तो इस तै बढ़िया तो मार दे माँ कम से कम। क्या तो मार दूं, क्या तो मार दूं? हाँ, ठीक है या बात भी। मैं तन्नै मार दूं, थारे घर के मेरी रिपोर्ट दे देंगे, मेरी जेल हो जाएगी, मेरे घर का नाश हो जाएगा। तू तो चाहवै न्यू है, पर मैं न्यू होण कोन्या दूं। समझ गई? असली ला लिए मन्नै भी, तेरे बरगी खिलाई है मन्नै, समझ गई ना? दिमाग कोन्या तेरे में, चश्मे नै सारा ढक रख्या तेरा दिमाग, हैं? माँ, मैं मानू हूँ। हाथ हटा परे नै। मैं मानू हूँ कि मेरे में कमी है और मेरे घर क्यां तै गलती हो रही है, उनकी तरफ तै मैं माफी मांगू, पर आप एक बार कोशिश करो। गलती ठीक कर देंगे वह, जो उन तै गलती हो रही है, वह गलती ठीक कर देंगे वह। कोनी हो। तो मैं भी माफ ना करूं। मैं तन्नै कती पसंद नहीं करती, मन्नै तू घर में दिखे है ना, मेरै आग लागे है, अर तू मेरी जड़ा तै बच जा, ना तो मैं तेरी होली ही मंगला दूंगी। समझ गई ना? के कहूँ हूँ, मेरे तै दूर रहा कर। आज तो तन्नै पायां कै हाथ ला दिया है, आज पाछै म्हारे खाण पीण की चीजां कै भी हाथ नहीं लाओगी। हम अपने आप बना लेंगे, अपने आप खा लेंगे। मेरै है एक और बहू, बहुत सुथरी है, बहुत अच्छे संस्कार हैं उसमें, छोरे नै बहुत पसंद है, ठीक सै? तो अपनी हाथ, अपनी आंख आड़ै तै म्हारी नजरां तै दूर रख्या कर। इब आड़ै तै खड़ी होवेगी अक चप्पलां की दूं। लंबट आला बेकार किते की। इसा सुथरा छोरा मोगरा हमरा तो हत्या कर दी। छांट मां है, पड्डे तै भी सुथरा। हैं, हर देख छोरे की के बद पीटी। वो तो मेरा तन्नै ब्याह रांडा कट्ठा कर दिया, ना वही ब्याह छोड़या, ना कवारा। ओ तेरी का नाश जाइयो रे चंद्रपाल तेरा। ये नू कहवै है अक तू मन्नै पसंद कोनी। मतलब, इनका किते और चक्कर तो नहीं चल रहा है? यो ही बात हो सकै है। ना तो नू थोड़ी होया करे अक एक आधी कमी और लुगाई पसंद कोनी आवे। फोन देखण दे इसका। कितने में ये नहीं है अक्सर करा। क्या करण लाग रही है? मैं तो अब मेरा फोन क्यों उठा रही है? फोन देखूं थी। क्यों देखे थी? मैं नू देखूं थी, कदे आपका किसी गैल चक्कर तो नहीं चल रहा है जो मैं आपने पसंद ना आ रही, तो मैं फोन चेक करूं थी। अच्छा, तन्ने मेरे पर शक होण लग गया? शक कोनी होगा के? आप मन्ने पसंद कोनी करो तो इसकी वजह होया करे, और वजह छोरी पाओगे जदे पसंद कोनी। अपनी औकात मत भूलै। औकात की के बात सै इसमें? अरे तन्ने न्यू लागे है ना, अक मेरा किते बाहर चक्कर है। हाँ। ईब तो मेरा किते चक्कर कोन्या, पर ईब होगा। नू कुकर हो जाएगा, ब्याह हो रहा है मेरी गैल। ब्याह बेशक हो रहा है, मैं नहीं मानता। ना तू मन्ने पसंद और ना ही आगे तन्ने राखूं। एक काम कर, तू इस कमरे में तै लिकड़, इस घर तै लिकड़, अर मेरी जिंदगी तै लिकड़। मैं किते कोनी जाऊं, ना घर तै, ना कमरे में, ना जिंदगी में तै। तेरे तो देवता भी जाएंगे बाहर। हो, उठ आड़े तै। तेरा बहुत हो लिया, तू सिर पे खेल गई। मैं ना जाऊं। हाँ, ना जा, उठे। के है तो? तू बाहर आ। तू तो देख ले, रात हो रही है, कितने रात से। माँ। तू तो देख। रही रहेगी। इसने, थारी बहू रानी ने मेरे पर शक होण लग गया अक मेरा किते बाहर चक्कर तो नहीं है, फोन चेक करे थी मेरा। तो माँ, मन्ने मेरे मन की बात बता दी, गलत करे के? ना फिर तू कौन है चेक करण वाली? और चक्कर है तो पड़्या रहेगा, सै ना चक्कर तेरा। मेरा इब तो सा नहीं, अरे इब होगा। तू तो शक करती भी सुथरी ना लागती। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे छोरे का फोन का हाथ लगाण की? कौन है तू? लुगाई हूँ माँ। बदसूरत लुगाई। तो इसकी थोड़ी ना है, इसकी थोड़ी ना है या बदसूरत लुगाई। अरे तू क्यां की बाट देखे है, मेरा नू समझ में ना आंदा। माँ, इसने घर तै बाहर कर दे, मैं कोना रखूं एक मिनट भी। तो इसा खुद ना काढ देते इब तई। तन्ने कोई न्यू कहा था? बेबे, तू भी या बात बोल रहा है। क्या था या, क्या तना बोल रहा है? तो या तो समझ सके ना। हैं? क्या तना बोल रहा है? इसका मुंह कोन्या? सारे बोलांगे हम। मैं न्यू कहूँ, मेरे हाथ गंदे ना करवावे, इसकी पकड़ के हाथ और इसकी पकड़ के दोनों चुटिया, इन्हें मर गेट तै बाहर जाण दे इसने इनके घरां। उन घर आळां नै तो बेरा पट्टै ना, अक हमने के खेल खेल्या था और या के खेल खेल के आई है। गंवार सुगली। गंवार। एक काम करे, खड़ी खड़ी सुणै ना, बाहर हो ले, बाहर हो ले। के? के है? हाँ, हाँ। के है? या शक्कर है। आई, आओ। अर्जू, या शक्कर है, हैं? लिपण की ना पोतण की। गई ना। जब बलसर की बीरबानी हो वो, तो करा के कर दे या? बस कर दिया ना, हो गया इसका पत्ता साफ। जै शर्मदार अर इज्जतदार घर के होंगे ना माँ, तो इसने भेजै कोन्या, अर जै इसे बरगे पाए ना, तो ये फोन आ लेगा। तू न्यू कर, गेट बंद कर का, ये ढालकी का कोई भरोसा नहीं। जाओ। मन मन 2 मिनट गेट पर बैठ कर ना उल्टी आ जाएगी। इसने लहू तो पी लिए, और मैं तने कहूँ, इब इसके घर आळे न्यू कह दे, अक ठीक सै बेटी, तू उनकै जावै ही मन्या। हे सरस्वती माता, कित बैठी उनकी जीभ पे, अर कहवा दे या बात, हम भी छक लिए। मैं तो अपने छोरे नै और कित ब्याह लूंगी। अर इब कन है ना, मेरे छोरे की पसंद की आवेगी, अपनी भी पसंद ना चलाऊं मैं। मेरे तो छोरे का नाश कर दिया हरामजादी ने। वा खड़ा गई, के करण लाग रही सै? सुणै कोनी के? मैं कुछ हूँ, तेरा क्या बढ़ रही सै? इब तो लिकड़गी नाक गळ में, गई क्यों माथा पकड़ रही माँ? अरे भाई, वो न्यू नहीं कहा करै, बारिश आया पाछे और एकदम तै थम जाया करै ना मींह। हाँ। वो काम होया। बढ़िया खाणा बणा ले, एक आधा बढ़िया पकवान बणा, जी सा आ जाएगा ले, शांति। कई दिन में पेट भर कर रोटी खाऊं। और तो बेहुदी, तन्नै बोलण लाग रहा, मेरा गळ बैठ गया, और तू आड़ै बैठी आराम तै। बैठ जा बाबू, के हो गया फिर? बैठ जा। रै वा टेम्पो में देखी बहू रोंदी जा थी, के करे उसका? फिर लिया वह? फिर के? रै चल्या गया टेम्पो वाला, मैं तो बोलता रह गया, उन्हें सुणा दी कुड़का मैं। तो जाणा है तो गाड़ी वा हमने। रै बेशर्मो, देख के डल बैठे सैं, के राजी हो रहे सैं। नाचां। रै नाचां, के जवाब दूंगा उन्हें रिश्तेदारां नै? किसने? के कहूंगा? जो उनने तेरा माथा मारया था ना सौदा, आपां ने जवाब सही दे दिया। इब तू जाणै अर तेरा काम जाणै, ठीक सै? हमने जो करणा था वो दिया कर। तुमने क्या आग कर दिया? ना छोरा घर उजाड़ दिया तन्नै, और क्या करे तू? बसाणा भी ना था, ना तो वा मेरै पसंद थी, अर उसकी शक्ल देखी थी तुमने? अरे बेहुदा। रोटी भी कोनी भावै थी। तेरी देख शक्ल है बंदर बरगी। अरे यो तो ठीक सै। हाँ, कि ठीक सै, देख इसका मुंह। अरे तो मुंह ना छोड़ दे, तेरे काम की बात कर, के करणा है, के कहणी है तन्नै? या मैं न्यू कहूं, के कह दिया तमने और रोंदी क्यों गई सै? तन्नै जो किमे कहणा सै ना, तू वो कह, फालतू बातां ना चकरांडै। ना हमने इतनी आदत फालतू बात सुणन की। म्हारा टेंशन लिया करते इन बातां की। और गई तो गई। म्हारा माथा पहले ठणक रहा है, अपणा काम कर। ना, तब क्यों टेंशन लेते? और कहण जोगा तो छोड़्या है कोनी, काम में ऐसा कर दिया तन्नै। तड़कै लोग के कहेंगे रे, बहू कोनी राखी गई। कोनी राखी गई। कोनी राखी गई, तेरा तो ऐसा मारूंगा आड़ै तै, तेरा जाके पड़ेगा। किस किस का मारेगा तू? किस किस का मारेगा? अरे तेरा के आगे का खा थी, तेरे घर में काम करे थी, दाम सुथरी लंबी ठाडी थी, क्या कमी थी? पसंद कोन्या। इसा कर रखा तो उसने, मैं ना ब्याह ना कुंवारा। कहूँ रे, हमने उसका काम पसंद ना था। मैं न्यू कहूँ, हम तो अपने आप कर लेंगे सारा काम। दोनों एक से। आ जा रे, क्यों मुंह लाग गया इसके? जा, शेर का भाई घेरा, एक कुद्दा नो, एक कुद्दा तेरा। मैं न्यू कहूँ, रांड मान जा तू। लग रही है, मैं न्यू कहूँ, लग गया जा। नाश कर दिया तो तेरा तो मेरा। एक दिन जरा दोथड़ मारेगी, माथे में हाथ मार के रोगी। बड़ी बेकार लुगाई, जे टिंगर भी इसका चलती हो लिया, कदी शर्म नहीं आंदी ना। के करण लाग रहे सैं? मन्नै के करणा पड़ेगा। दे मन्नै कोडी मुंदी ना होण दी। ठीक सै, मैं इब खोल खोल भेज दूँ उननै, भाजी आऊँ पदाड़े मार दी। तमन्ना, रो क्यों है? और के करूँ माँ? के हो गया? एकली आई है बटेऊ? होया के कोनी, नू बता। झोला नहीं कोई, झंडा नहीं कोई, बटेऊ नहीं गेले। घर तै काढ दी, कोई कोनी। क्यों देखो तुम, किसकी बाट देखो हो? क्यों, घर तै क्यों काढ दी? क्या खातर काढ दी घर तै? बताओगे किमे, के बात होगी? भाभी, तेरी नणद में 70 कमी है, अर कमियां के साथ कोई किसे नै अपनाया ना करे। ए, हमने तो किमे कमी ना लागदी बेटी। तन्नै बताई क्यों कोनी, मेरे बाल इसे हैं, मेरी आईब्रो, चश्मा, आँख। फिर बेटी, अच्छी कोनी लागदी। कमी है, कितनी सोहनी तो रही। देख, सुथरे बाल रहे, कोडोड़, इसे ओडोड़ किसे छोरी के पावै भी कोनी। और चश्मा तो पड़ा जी, वो केरा को, कितने उम्र में चढ़ जा। रहण दे माँ, झूठे दिलासे ना देवे, यही दिलासे तने बचपन ते दिए हैं। अर मैं बाळक थी, कोनी समझ पाई, पर ये मेरे सारी समझ में आवे है। कमी तो है मेरे में, अर तुम ना मान रहे इस बात ने, उनने बेरा है। माँ तने क्यों ना बताई रिश्ता करे जब, मेरे में यही कमी है। तमन्ना, किसी बावली बात करण लग रही है? क्यों? ए, क्या हो गया? बेरा ना, उकलाई सी आवै है, चक्कर आए सा। बेटी, पर किमे खुशखबरी के आसार सैं के? बेरा कोनी मामा। माँ, थमने तो देखणा आवे है ना, और नाड़ी देख के बताया करो रे। हाय, तन तो दिन चढ़ रहे सै, और उन घर ते ताड़ दी, तेरी सासू जमा ए डूबगी, और वो बटेऊ। तो उनने के बेरा है, मन्ने आज बेरा लग गया है। न्यू नहीं काढनी चाहिए उनने घर। इतनी बड़ी खुशी। बावली बेटी। कोई बात कोनी माँ, बैठो थम, मैं चाय पानी बनाऊँ और आप बैठ के बात कर लेंगे। और या बात सुने पाछे तो के बेरा गिले शिकवे दूर हो जाए। तो न्यू कर, भैंसन पाछे खोल के ल्याऊंगी मैं। चल चाय बना और मैं बात करूँ इसकी सासू ससुरा ते। ले, उन्हें न्यू कोनी बेरा, घर में खुशी आण आली है, छोरी के धक्के मार के घर ते काढ दी। जै इतनी सुथरी ना लागी, तो फिर यो के कहूँ मैं? छोरी ना न्यू उनकी रही, ना न्यू उनकी रही। इसका मतलब तो छोरी की कदर ए कोनी रही। पाछे ही खोलूंगी मैं इसे। हेलो। राम राम जी। राम राम, राम राम चौधरी, ठीक सो ना? हाँ, मैं तो ठीक सूं, पर थारे किमे नीत में खलबली लगी मन तो। नीत में के बात होगी जी? मन्ने न्यू बताओ, जब म्हारी छोरी इसी भूंडी लागे थी, तो ब्याह के क्यों ले गए थे? भाई, के बताऊं चौधरी, वो म्हारा रांड सै ना, वो टिंगर, वो कोनी काम के, मैं जा रहा था बाहर। रहण दो, रहण दो, सफाई देने की जरूरत ना है। एक तो न्यू बता दो, अक थम म्हारी छोरी राखो ए कोनी। एक न्यू बता दो, अक घर का माहौल सुधार देंगे। खुशखबरी भी सै थारी खातर, अर दुख की खबर भी सै। पहले न्यू बताओ, कौन सी सुनाऊं? खुशखबरी बताओ जी, दुख की क्या न बताओ। खुशखबरी तो या सै कि म्हारी छोरी माँ बनने वाली है, अर तम दादा बनने वाले हो। अच्छा। अर दुख खबर या सै कि तेरी घरआली ने अर तेरे छोरे ने अर तेरे छोरे की बहू ने दूसरी ने मेरी छोरी घर ते काढ दी। इस हाल में छोरी घर ते काढ्या करे के? वंशवेल थारी चालेगी, म्हारी नहीं। ठीक कहो चौधरी, मैं माफी मांगू उनकी तरफ ते, और कोई बात कोनी जी, तमने बहुत बढ़िया समाचार सुनाया। थमने लागे कोई बात कोनी, एकली आई छोरी इस हाल में, किते ऊंचक नीचक पे पैर टिक जा, खाण पीण का सो ध्यान रखे, सब ते बड़ी खुशी होवे दादा दादी बनन की, और उसने जमा ए शर्म ना आई। उसने तो, तो बेशरम सै, मैं कहण लाग रहा, अब चिंता ना करो आप, या बात मन्ने बेरा ना था, अर इब तो मैं लेण आऊंगा, और तम कोई वो ना करियो, और मैं चिंता ना करो तम, ठीक सै ना? चिंता भी ना करूं, छोरी घर ते भी काढ दी, अर छोरे ने न्यू भी कोनी कहवे, अक छोरे ने घाल दूंगा, मैं लेण आऊंगा। वाह चौधरी साहब, बहुत बढ़िया। एक बात बताओ। माणस पंचायती, जे काम नहीं पड़े तो। एक बात बता चौधरी, वो छोरा काम का हुआ रे, तो ये घर ते क्यों लिकड़े थी? अर जे तड़के न्यू कह देगा, मैं ल्याण ना गया, थारा छोरा फौज में लाग रहा सै। रै न्यू किस तरह कह देगा? आगे जे किम्मे भी होगी ना, तो थारी जुत्ती अर मेरा सर। देख चौधरी साहब, इब तो आ जाएगा तो घाल दूंगी, और जब तड़के म्हारी छोरी के लिए तीन पांच होई ना, तो न्यू ना सोचियो, अक रांड लुगाई है, किम्मे भी ना करेगी। चौधरी, आगे किम्मे भी चाहे एक शब्द भी कह दे इस ताई बहू ताई, तो मेरी गारंटी है। बस इब कहण ते है ना, मैं आऊंगा और तम घाल दियो बस। कोई बात ना, देख लूंगी, आओ सिर माथे, थारे मुंह कानी देख के घाल देंगे, ना तो थारा घर के लक्षण इसे सैं कि हमें पैर करके भी ना सोवां। कोई बात कोनी, उन्हें पहले तो समझाऊंगा, और समझाए तो मान गए तो ठीक सै, ना फिर उन्हें दूसरी बड़े ही समझाऊंगा। देख लूंगा, थारा घर का मामला सै, पर मेरी छोरी ने किमे दुख नहीं होना चाहिए। कोई दुख कोनी हो जी, मैं तो रखूं सुथरी ढाल, लेकिन वो रांड का पांतड़ा बेरा कोनी के आ रहा सै, उसका बस नू का सै, नू सै, नू सै, बस चौधरी मैं माफी मांगू उनकी तरफ से। ठीक सै जी, इबे तो आइए है, चा पानी पियावां, और आओगे आज तो ले जाइयो, और नहीं फिर आओ दो दिन पाछे, तो फिर किमे और बात होगी। मैं चौधरी पै आऊं सूं, बस नू सोच ले चाल पड़्या। ठीक सै, राम राम। ठीक सै जी, राम राम। आया ही पाछे करूंगी बात। ले, मैं गिरकाऊं, म्हारे घर क्यां ने बेरा ही कोनी, अगला ने न्यू कोनी बेरा, अक म्हारा घर में खुशी आण आली है, और वा लुगाई बस की कोनी, ना वो छोरा बस का। सही कही किसे नै, आपा बस में हो सै, जापा बस में कोनी। आ जा बेटी, ये गाड़ी भी राह में खड़ी कर दी, न्यू कोनी राह छोड़ दे आड़े आण जाण में। डटे, डटे। ये डटे। कित ले जा इसने? अरे घर में क्यां तै ले आया है? क्यां तै ले आया सूं, ताऊ ले आया सूं। क्यों ले आया? किस तै पूछ के ले आया? अच्छा, तन्ने पूछ के ले आऊंगा, है? क्यों, और किस तै पूछ के ले आओगा? घर म्हारा। अच्छा, थारा घर है। देख, या फेर आगी तेरी लंका। अरे बेहूदी, तन्ने बेरा है कोनी बात का। हमने सारी बात का बेरा, तू क्या फूकण ने ले आया इसने जब काट दी थी हमने? अरे तमने क्या आग का बेरा सै, और ना तन्ने बेरा, तन्ने तो के बेरा था, इसने कोनी बेरा। अरे या माँ बणन आली सै। हैं? है के? हाँ माँ। जिद ले आया सूं। अरे, के कहे यो? हैं? अरे ठीक कहूँ सूं मैं, माँ बनेगी, अपनी वंश बेल चलाओगी। चुप रह। चुप क्या रहे? ठीक कह सै बहू। तू जा इन्हें छोड़ आ उल्टी। मैं छोड़ आ, दिख जाए मरवा तेरे रैपटा। क्यां तै मारेगा? दाव मारूंगा। अरे जब छोरा नहीं राख के राजी तो क्यों तू चेपै है खामखा? छोरा तो तड़के बेरा कोनी के कह देगा, तड़के छोरा तो न्यू कह देगा, बाबू घर तै लिकड़ जा, घर तै लिकड़ जा के मैं। हाँ तो छोरा कहेगा तो लिकड़ जावांगे। छोरे की खुशी तो बाद में, कौन है मेरे खातिर? अरे मैं कहण लाग रहा, माया ना हमरे पसंद है। बस ही, सुन ली ना, चलती कर दे, हमने जरूरत कोनी इसे लल्ले खिलाण की। ये क्या है, चलती कर दे, रांड चलती करवा तन्ने और टिंगर ने, दोनों ने काढूंगा घर तै, या बहू इसे घर में रहेगी। अच्छा, जब यो है चला जाएगा इस घर में तै, इसने के देवी बना कर रखेगा, तू चला जाण दे, तू मत ना घट्टे कर दिमाग में। मैं न्यू कहूँ सूं लुगाई मान जा ना, थोड़े तो घणी हो जाएगी, समझ गई ना? और इस तो बात तक के करेगा तू, हैं? क्या करूंगा? जो तेरे बस का था उतना कर दिया। अरे तेरा जमा दया धर्म कोनी। ना। एक लुगाई की लुगाई मेर लिया करे सै, तू क्यों दुश्मन हो रही सै इसकी? अरे लुगाई कोन्या, लुगाई होती तो मेर ले लेती। अरे माँ, रुक। यो जनावर पल्ला लग गया। तो जा था इसने लेणे, म्हारा मुंह माथा फूक के भी जा सका था, हम तन्ने जाणा ना देते। जाण तो अब तो मेरा ने क्या कर दोगे? अरे तेरा जमा शर्म कोनी, इसके पेट में तेरा बालक सै। अरे तड़के तू दादी बनेगी, मैं दादा बनूंगा, तू बाप बनेगा। किसे पत्थर दिल सो तमी, माँ बेटे। धोखा कर रखा है इन्हें, तन्ने बेरा कोनी के? क्या धोखा कर रखा है? इसकी शक्ल देख पहले। शक्ल में के सै, दाऊ सुथरी सै, लांबी ठाडी सै, और क्या होया करे? अरे राण दे, लांबी ठाडी सुथरी सी होया करे। देख इसका यो माथा देख, जो ताश पर बीट पड़ी है। रे मैं न्यू कहूँ सूं डट जा टिंगर, यार रांड तू करवा रही सै ये सारे काम। हाँ, मैं तो न्यू करवाऊंगी। कदे नहीं करवावे। अच्छा, ले अड़े तै, ले। ए! चल, जा बाबू, हाथ ना ला मेरी माँ के। तू आ, और तू भी। मैं न्यू कहूँ मेरा मार ले, मेरी माँ तै कुछ निकाल लेगा। तो मैं और प्या दूंगा ससुरा के। मैं न्यू कहूँ सूं, बहू, चल बेटा। अरे तू मेरे खातर चाय बना, तू पिए। पड़े रहने दे कुत्ते ने, आजा। पीवा का गड्ढो यो। बस, मैं न्यू कहूँ सूं डट जा, तमी मैं लठ ले आऊं सूं। लिकड़ जा, हरामजादी। के करके छोड़ेगी? ना थाच पे तो कह रहा तने। सुसाइड का केस बनेगा। जी तो मेरा भी इसा करे है, तेरा मुंह न तोड़ दूं। तन्ने इसे उल्टे कर्म करने जरूरी थे? तन्ने किम्मे कोनी करना था, तन्ने मेरी इसी तीसी करनी थी। वा दे ही करे, मैं मेर ले ले छक ली तेरी, इब इस तै आगे है ना, मैं भी हाथ जोड़ जाऊंगी। अम्मा न्यू ना करे तू। और क्यूकर करूं? आप मिल के काट लेंगे दुख सुख, आ जा तू। हाँ, दुख सुख काट लेगा, इब या तेरी छाती पर राणी गहन करेगी। हरामजादे। आरजू, हाँ। तेरे जाए होड़ है ना, वारी पायां चाले थे, उनका मालिश करनी पड़ी थी मन्ने तेल की घणी करड़ी। और इब भी यो हाल हो रहा है। तेरे ती एक काम दिया था, तेरे पर वो नहीं बन पा रहा। एक तो किसी है तू। एक तो भी दोनों करने पाप लाग रहे हैं, और इतना गंदा पाप करांगे तो के एक बार में थोड़ी ना सफल हो जाएगा, टाइम तो लगेगा। मेरी के गलती है, मैं जो काम करूँ वो उठ पहुंचे कोनी, मेरी के गलती उसमें? तो तन्ने जो किमे करना है तू घर में कर ले, तू गितवाड़े में क्यों जा सै? न्यू बता दे मन्ने। कहण का मतलब यो है, या है ना, इस घर तै ताणी बहुत जरूरी है। इसने गाड़ लिया खुट्टा, इस धोरै है बहुत बढ़िया तरीका आड़ै रहण का। ईब तू है ना, जो मैं कहूँ ना, वो कर ले बस। कर दूंगी वो, और जब वो काम भी ना बना फिर? इसके बारणियां कै ना तेल गेर दे। जुए बारणे में तै लिकड़ेगी ना, दसड़ का पा, और इका मुंह लागेगा कब्बल। पाछा लागेगा। मुंह कब्बल पड़न देना माँ, पाछा तो क्यों है? बेबे, तन्ने न्यू इतना बेरा, जब तक ज्ञान कोन्या, ज्ञान की कमी है तेरे में, तन्ने मेरे धोरै लिया कोन्या, के करे है? तेल गेर दे, जो सरसम का ना रह रहा उठा कर रिफाइंड गेर दे, किम्मे गेर दे, तेल तो तेल हो है। अच्छा, और रिफाइंड दिखे भी ना गा। फरसी सा हो गया। तू घाल के ल्या दे मन्ने तेल। जाबते करके धरने पड़े हैं। ढूंगा के पाछे धर रही थी के? अच्छा, ये देख, तन्ने यो गेरया, अर वा बाहर लिकड़ी। अरे! सुनाऊंगी क्यों सुना? पहले ही तेरे तो, अच्छा, मैं गेर के आऊं। लैन ना बनावे। पड़ गया माई, पड़ गया, जुकर पड़ गया। बस के, चाल इब चालां बाहरणै। सुत्ती उठ के आंदी हो, बनावणा असली है। मेरी गू खाणी है तू। क्यों? तन्ने तो गेरण का भी ना बेरा। इन्ने फैला दे पां गेल्यां। ए देखो, छिटम छिट कर दिया, फूहड़ चालन नो घर आला है। ए, चाल, मैं धो लूं हाथ। हाँ, चाल। आज तो बेबे तन्ने कोई बचा नहीं सकता, जा आज भी बच गई ना, फिर म्हारे बस की सै भी नहीं। माँ! माँ! सुणे है के? माँ! बेबे! तमन्ना? क्यों गए? पड़ गई? पड़ गई? लागी? पड़ी कोन्या, गेरी तू हमने। बेबे, बहुत तेज पेट में दर्द हो रहा है, डॉक्टर के ले तो होण दे ना, इबे डॉक्टर के लेगी तो बच जाएगा। और बचाणा है तो कोनी। क्यों करण लाग रहे हो तुम यो सब? क्योंकि हमने तो इस घर में बर्दाश्त ना होती, तो इस मारी। बालक तो थारा ही है, खून तो थारा ही है। हमने के बेरा किसका खून है? तेरी शक्ल देख के ना लागता यो म्हारा खून है। ठीक सै। और चलो, इस बार हो गया, पांच छह बार कर लिया हमने तो यो काम। तेरी डंग ये बहुत लंबी है, तू पड़ती है कोन्या। एक काम कर, कोई आ गया तो थुक्कू का, भीतर पड़ के रो ले, चल। बेबे। चल, चल, चल। बोझ भी बहुत सै तेरे में। माँ, ए माँ, खुशखबरी। बेटी, इब तू रोवे ना, भूल जा उन सारी बातां ने। बस इब तू आगे के बारे में सोच। क्यूकर भूलूं माँ, मन्ने बेरा है उनने जानबूझ के मेरा बालक मारा है। उन पे नीचे तेल गेर रख्या था माँ, मन्ने देख्या ज्यां तै मेरा पैर फिसल्या है। माँ, एक काम करां आपां, उनके ऊपर केस कर द्यां। हाँ, छोरा मारण का केस है, उनके ऊपर देख लिए। अब कई साल भीतर सड़ेंगे वो। ना बेटा, न्यू कहा ना, मारया तै ना मरता दुश्मन, स्यान करे तै मरया करे। फिर? आपां इसा काम करांगे अक वे ना मरेंगे अर ना जीवेंगे। माँ। तू के सोचे, तेरी माँ उनने ढीले छोड़ देगी? इसा के करांगे आपां? कुछ भी कोनी करणा है। छोरी हुरा के बैठी घरां, इब के करेगी तै माना या? बेटा, उस तै भी न्यारी कई चीज हो। पहले आपां अपनी बेटी ने ठीक करवावांगे, अर आगे या जो फैसला लेगी ना, आपां ने मंजूर है। माँ, या के फैसला लेगी बेचारी? फैसला तो वो ले है, तलाक का, कदे क्यां का। अर माँ, ये सब करण लाग रहे ना, इन बातां का भी बेरा है, क्योंकि या दो चोटी बना के राखे है, सिंपल भेष में रहवे है, अर यो आईब्रो देख के ना, इन चीजां देख के ना, जब करण लाग रहे हैं, पर आदमी फिर बेटी है कि शकल पर जावे, दिल तो देख ले, काम तो सारा बढ़िया करण लाग रही ना उसने। नहीं, एक बात बता, भगवान किसे ने काला बना दे है, किसे ने गूंगा बना दे, किसे ने बहरा बना दे है, किसे ने जामणू लंगड़ा बना दे है, अब फिर उसके पे ताने मार दे। फिर वो बात तो उनने समझणा चाहिए, समझ तो कोन्या उनमें। तो इब इसने बदला कुकर न्यू बता, जिसी सै ही रहेगी, हैं? पहले के दिखी कोनी उनने। माँ, इब तो किम्मे हो गया, जो हो गया ना उनने छोड़ दो। अर इब इसने बदलना मेरा काम है, हाँ, मेरे पर छोड़ दो। तै के बदलेगी? खरा माटी और कर देगी तै। रहण दो, तुम तो हमेशा ताने मारण तै रहण दिया करो, कमे बोल लिया करो। हर बार ये बात भी नहीं होया करती, इतनी भी पागल ना हूँ मैं। मैं सच में ये सारी चीज हाँ, सारी चीजें। बेटी, इसा के करेगी? खरा माटी ना करा दी म्हारी छोरी की। और किम्मे कोनी, पहला ही बेइज्जती हो रही है। मन्ने लागे है यार, मेरी दुश्मन कोन्या। तो इसा के करेगी तू? माँ, बस कह दी ना मन्ने, अक मेरे पर छोड़ दो। ठीक सै, कोई दिन तेरे दे देंगे हम तो, कोई बात कोनी, देखी जाएगी जो सो बनेगी म्हारे तो। बेटा, हम न्यू कहा करें, भाभी नणद नू देखा तो उसतै बड़ा दुश्मन कोनी हुंदा। अर जे सही नजरिए तै देखे ना, तो भाभी नणद सहेली भी हो हैं। के बेरा इनकी के बात सै? या इस आगे बताओगी, या इस आगे बताओगी। ठीक सै माँ। माँ, जो मैं करना। भीतर ले जाऊँ? ले जा बेटा। जाओ। चल बेटी, कर ले आराम। माँ, एक बार तू बात कर ले यार मौसा तै, ना कि मन्ने जाने दे, मैं बात करके आऊँ, ऐसी ऐसी सुना के आऊंगा, समझ में आ जाएगी उनका। बेटा, जोश में होश खो जाया करे, तू किते हाथापाई कर लेगा, मार पिटाई हो जाएगी, केस कबाड़े हो जाएंगे। अर वे इसे गंदे आदमी हैं, मनमाना अपने आप चोट खा के थाना में जाके खड़े हो जाएंगे, अक म्हारा घर आगे मार गया। अपना आली छोरी की ना दिखेगी अर तेरा आली दिख जाएगी। तू न्यू कर, कुछ दिन इस बहू वाली बात की बाट देख लिया, ठीक सै? हाँ, चिंता ना करे, मालिक करे, वो सही करे। तू कह, वो भी ठीक सै। बहू भी समझदार सै बेटा। के समझदार सै वो? देखो भाई, मालिक सच्चा, एक छोरी दी, सुथरी बतेरी दी, गुण बतेरे दिए, पर कर्म, कर्म किसा दिया। मैं तो दुखिया थी, छोरी उस तै दुखिया है। अरे कर दे ना तका, तेरे पर भी चलता नहीं है। अरे ले के करण लाग रहे सो तमी? वकील ने तलाक के कागज भेजे थे अर मन्ने कर दिए साइन। इब म्हारी टेंशन होगी खत्म। हाँ। इब मन्ने बुला रखे हैं, आ जाएंगे। और ये है ना कागज ठाकर उनका माथा में मारी है, हाँ। अपने के आप करवा लेंगे। ठीक सै, पैंडा छूटेगा। ये काम करियो, रह की भी शर्म बिल्ली दिखे ना कुत्ता भौंके। बस। ए, क्यों? ए, क्यों तेरा गला मैं न्यू कहूं सूं, चुप रह वो कर। पाओगे, वो कुत्ते ने मार के पिंजरा रोवा था ना, नू रोवेगी एक दिन। एक बात बताऊं? हाँ। जब हम दोनों माँ बेटा मर गए ना, तो वो ढाल फिर तू रोएगा, ना तो बीच में पचोले ना मारे, तन्ने सारी जिंदगी होगी पचोले मारते हैं। अरे ऐसा काम करे ना, कोई मरे ही नहीं। अरे सुथरी ढाल घर बसा रह जा। अरे तू तो समझदार सै, या तो अनपढ़ गंवार सै, या तो समझ ले किमी। यो कौन हमने जो माँ बेटा ने फैसला ले लिया ना, वो लोह की लकीर है। यो सांस कोना लिया। गलत फैसला लेने लग रहे सो। समझ गया ना? यो कोई फैसला होया? ना मौसा जी, ये बिल्कुल सही फैसला ले रहे हैं। राम राम जी। हाँ, क्यूकर बुलाए? यो साइन कर दियो। हाँ, कर दे तलाक के। रुक, रुक। ना, ना, के बात है? और दे ये कागज एक बार। के बात होगी? बात तो बता। तलाक खातर बुलाए थे, तलाक के साइन करने लाई छोरी, करने दो। जब तो क्या दिक्कत होगी? मैं तो ताल मचा रखी थी, अगर 2 लाख फालतू दे देंगे हम तो। अरे कोर्ट में जा, बच्चा घिसेट देंगे ना, तो समझ में कोनी आओगे, 18 लाख बिना वो नहीं होगा तलाक, देख लियो। अरे इब के सांप लड़ गया तेरे? हाँ? ना वो तलाक तलूक वाली तो कोई बात ना, यो इतना बदलाव और जुणसी बात खातर मैं तलाक लेऊं थी, वो तो दूर होगी, के जरूरत सै, कह सुथरी लागे है। हाँ, तो सही है। हाँ, ना, कोई दिक्कत ना ले। हाँ, यो काम ठीक सै। यो वो हाथ सै ना, म्हारी छोरी का बालक गिरवाण वाला, वो हाथ सै ना। हमने क्यों? शर्म ना आई तन्ने, ए त्यारने। अरे इब के कहो है? इब हीरे लाग गए इसके। या वाए छोरी है जो तेरे घर में धूमधाम ते ब्याही आई थी और धन माया सब किमे दे के भेजा था। जो थमने बदलाव चाहिए था, वो बदलाव थम भी करवा सको थे। थमने तो नॉलेज थी इन चीजा की, बाहर जाया करते ऑफिस में, सारी चीजा का ज्ञान होगा। तो इसने पागल ने न्यू थोड़ी ना बेरा था अक ये बदल भी सका है ये चीज। मौसी रुक जा, क्या बस कर ले, आपका क्या मार के ना बातां ना दाबे ना, सफाई ना दे। ना बनावा हमने, ये चीज करते करते कई साल हो गए हमने। और तू तो बड्डी स्याणी थी मौसी, तन्ने तो समझना चाहिए था ना, तू भी इसे के गैल लाग गई। माड़ी मोटी गलती होए जा। माड़ी मोटी गलती है कि तेरे खातर माड़ी मोटी गलती है या? हैं? इब मैं कह दूं, साहब मेरे पे गलती होगी, हैं? थारे थप्पड़ लग गया, इब माड़ी मोटी गलती होगी क्या? तेरी माँ के थप्पड़ मार दूं, फिर गलती होगी? ना बेटा। वो मेरी भाण थी, वो कितना मारे भी, हर काटी भी करता है, बालक भी गिरवा दिया तुमने, के चाहो थे? बस। अरे बालक तो थारा था वो, बेशर्मो। अपनी ये औलाद के हत्यारे हैं ये। ना, ना, मैं माफी मांगू जी, सर। मांग रखी माफी, मानस मार के माफी मांग ली। बेटी, तू साइन कर और चौधरण इसने ले जाओ, दूसरा ब्याह कर दो। ये कसाई सै कसाई, मार। सुन, बात करने दे एक बार, क्या बात करेगी तू? एक और कड़े सवा। जिसने गैली ला के मारी थी वा। डट जाएगा एक बार। हाँ, इसने बात करने वो चापर मारा था, वो एक और कड़े सै। बेटा, इसने अपनी बाप काट लेने दे। घर जा रही है। अच्छा। अच्छा। सुनो, किसे की कोई गलती कोन्या, सारी गलती मेरी है। मैं लुगाइयां ने भड़का दी, अक किसे सुथरे छोरे का या किसी बहू ले आए, तो आदमी का दिमाग थोड़ा घूम भी जाया करे, पर इतना भी ना घूम रहा अक हमने अच्छे बुरे का ना बेरा हो। मेरा छोरा 100 का 100 है, सिर्फ मेरे कह्या तै बदल रहा है। और जब मैं कह दूंगी तो ठीक हो जाएगा, रख लेगा निगाह। हाँ, वो ठीक हो जाएगा माँ। है ना? मतलब माँ, मेरी जिंदगी बर्बाद करके यो छोरा इब भी तेरे कह्या में चालेगा। थमने हमेशा तै रूप देख्या है, इंसानियत की पहचान कदे कोनी करी। थमने एक बार भी नू कोनी सोची अक इसके दिल पे के गुजरेगी, इसका बालक हम खोण लाग रहे हैं, थारा भी किमी लागता होगा वो। पर ना, थमने सिर्फ मेरा रूप रूप देख्या माँ। बहुत गलत करया है सच में। भगवान, थारे एक छोरी होणी चाहिए थी, जब थमने बेरा पाटता अक दर्द के होवे है। माफी मांगा बस ना। बस बेटी, इसने छोरा ना जाम राख्या, एक चाबी भरण आला खिलौना सै, जो करिया कह देगी। अक इब इस बहू ने बाहर बगा दे तो यो बाहर बगा आवैगा, या कह देगी अक इब बहू ने भीतर लिया तो यो भीतर लिया आवैगा, या न्यू कह देगी अक किसी और ने भजा ल्या तो यो और ने भजा ल्या आवैगा, है ना चौधरण? माँ, या गलती तने कर राखी है ना? ना, मत ना करे साइन, हम रखण तैयार। कर, कर, तू साइन कर। ये पकड़ो कागज और तलाक हो लिया है। या गलती तने कर राखी है ना, तू माफी मांगे है। एक गलती और कर दे, तेरे छोरे ने किते हूर की परी ब्याह ल्या, किते अप्सरा ल्या स्वर्ग की। और सोच, मेरी बेटी पढ़ी लिखी है, और पढ़ावांगे, और इसने नौकरी लगावांगे, अफसर बनेगी, और तेरे बरगे अखबार देण आवैंगे मेरी छोरी का घर का बाहर आगे, और तीन बार मैडम कहेंगे, चलो रे। चल माँ। सुनो मेरी बात। थारी तो किस्मत अच्छी थी, हर बार केस कोनी करया, ना तो पूरा कुणबा चाकी पीसा रे। ठीक है बेटा, जाओ। बतानी तो चाहिए इन तक। अरे, तम ही ना लखणा जोगे सो, कही थी ना, इब तू बता, वा रो सै अक तम रो सो, बोलो कोनी। और बताऊं, पहले भी बताई थी, माणस के गुण देखणे चाहिए, रूप नहीं देखणा चाहिए। और सारी चीज सब में कोनी पाया करे सै, तेरे में लगा ले, तेरे में कमी सै, तेरे पां बांगे हो रे, मन्ने घर तै काढी के कदे, मैं भी काढ सकूं था, मैं भी तलाक ले सकूं था। हाँ, हो गया था रूप का घमंड। मेरा छोरा टालमा था, मन्ने सोची, मखा इसे छोरे का तो इसी बहू कती भी ना खटावे। ठीक होया म्हारी गेल्या। ठीक हो गया ना? इब सर पै हाथ धर के ना अर माथा पीट पीट रोई जा, वा कोनी आवे। अर तेरा बेटा ने दूसरा ब्याह लिया, अर वा भी खराब है जो तो तीसरा ब्याह लिए, चौथा ब्याह लिए, सारी उम्र नुए लगी रही ब्याह के। ठीक सै बेटा? हैं? बेशरम बेहूदे, अरे बड्डा स्याणा की बात माननी चाहिए। अर अगला के कहण लाग रहा सै? ना, आपकी चलाणी, कर दिया ना घर का नाश, उजाड़ दिया छोरा का घर। ये बैठी रह आराम तै, कुआं में पड़, झेरा में लिकड़। सही कहे है, इंसान ने इतना भी घमंड नहीं करना चाहिए अक वो इतना अंधा हो जा, उसने किमे अच्छाई बुराई किमे भी ना दिखे। अरे रूप के हो है, रंग के हो है, चाल चलना बढ़िया होना चाहिए। और वो म्हारी बहू का 100 का 100 था। बस किमे तो मैं खोटी, किमे मेरा बेटा खोटा, कर लिया अपने घर का नाश। हमने तो कर लिया, तम ना करियो। रूप राप पर ना जाइयो, बालक के मन ना पड़ियो। वो के कहना चाहवे है, घर बसाना चाहवे है कि ना बसाना चाहता। कई बार ऐसा ना होता, अक बड्डे अच्छी शिक्षा दे हैं, कई बार बालक भी अच्छी शिक्षा दिया करें। तो बड्डा ना या शिक्षा लेती हाण शर्म महसूस नहीं करनी चाहिए। बालकां तै बड्डे सीख जावें और बड्डा तै बालक सीख जावें, या कोई बड़ी बात ना होती। तो ये हमारी छोटी सी कहानी थी। अक भाई रूप रंग की बात थी, तो अगर अच्छी लगी हो कमेंट कर दियो, लाइक शेयर कर दियो। और इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ से हाथ जोड़कर राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।